वे पासे वांखे अहम ख़बरूं पिया मीरपुर माथेले में सरदार अली गोहर खान बहर पारां मकानी चूंडनि में दांधिलियुनि ख़िलाफ़ धरणो लगायो वियो आहे। अली गोहर महर एहतजाज जी अॻवानी पाण करे रहियो आहे, जॾहिं त अणवणंदड़ वाक़े खे मुंहुं ॾियण लाइ पुलिस जी वॾी नफ़री धरणे वारे हंधि पहुची पई आहे। तव्हांखे मीरपुर माथेले मां ख़बर ॾियूं पिया। सरदार अली गोहर खान महर पारां मकानी चूंडनि में दांधिलियुनि ख़िलाफ़ धरणो हंयो वियो आहे। अली गोहर महर एहतजाज जी अॻवानी पाण करे रहियो आहे। राब्तो कयो आहे मीरपुर माथेले में लतीफ़ वसीर सां। लतीफ़, आगाह कजो, अली गोहर महर पारां मकानी चूंडनि में दांधिलियुनि ख़िलाफ़ धरणे जूं तैयारियूं शुरू कई वियूं आहिनि, जॾहिं त हिन वक़्तु धरणो बि वियो आहे। जी बिल्कुल, जेका मकानी चूंडनि में दांधिलियुनि ख़िलाफ़ जीडी अॻवान अली गोहर महर जे सॾ ते डीसी ऑफिस अॻियां जेको हिन वक़्तु धरणो लॻल आहे, जंहिंमें हज़ारे माण्हू हुते पहुतल आहिनि, जंहिंमें मियां मिठो बि आहे। उन सां गॾु अॻूणो सूबाई वज़ीर नाज़र अकमल लिगारी, हालार खान किताबी, अॻूणो ज़िले चेयरमैन हाजी खान महर, उन सां गॾोगॾु महर ग्रुप सां लाॻापियल या थोरो जो फंक्शनल लीग जीटीआई जा जेका माण्हू आहिनि उहे पहुतल आहिनि। वॾो धरणो लॻल आहे। पुलिस पारां बि अमन अमान खे बहाल रखण जे लाइ पुलिस जी वॾी नफ़री हुते गेट पारां जेका बीठल आहे। हुननि जो चवणु आहे त असां ज़िले अंदरि वॾी कामयाबी सां असां ज़िले खे स्वीप कयोसीं। हुन खां पोइ 36 सीटूं खटण बावजूदि असांखे बि रिज़ल्ट ॾिना विया। राति चूंडाई में रिज़ल्ट रिकाउंटिंग यार्ड में असांजी जेके खटियल सीटूं आहिनि उहे हटायूं पियूं वञनि। हुन मुतालबो कयो आहे त ख़ासि तौर ते डीसी घोटकी, डीआरओ या जेके आरओज़ आहिनि उहे हुकूमती दुर्जा सहूलियतकार बणियल नी। असां इलेक्शन कमीशन खां नोटिस वठण जो मुतालबो कयूं था। उन्हनि इहो बि मुतालबो कयो आहे त जेके असांखे रिज़ल्ट मिलिया आहिनि फुल फोर उहे जेके नी उन्हनि जा रुकियल। ठीकु आहे, मुंहिंजी महिरबानी लतीफ़ वसीर तफ़सील खां आगाह करण जे लाइ।